यलया पाटन हट क्लिनिकया ग्वसालय् निःशुल्क स्वास्थ्य शिविर जूगु दु। स्थानीय समुदायत लक्षित जूगु शिविर पत्कय् शनिबाः जूगु खः। स्वला स्वला पतिक निःशुल्क स्वास्थ्य शिविर याःगु धकाः पाटन हट क्लिनिकया डाक्टर कृष्ण कुमार श्रेष्ठं धयादिल। थुसी चाहिँ नि आःतकया हिसाबं स्वयेबलय् चाहिँ नि 200 नं नाघे जुइगु झीगु सुविधा काः वःपिं। झीसं चाहिँ एक्सपेक्टेसन चाहिँ नि झीसं 150 जना, नाघे 200 जना यंगु खः। झीगु एक्सपेक्टेसन झीसं सोचे अनुसार चाहिँ नि अप्वः मनू वयेगु ला का, सुविधा कयाच्वंगु दु का। अझ जिपिं यक्व हे लय्ताः थ्व सुविधा अझ नं बी फयेमा धइगु आशा याना आः वया हरेक 3-3 महिना चाहिँ नि थ्व शिविर जुयाच्वनी। शिविरय् मुटुलय् सम्बन्धी जाँच, इसिजी, सुगर जाँच, नसा, फोक्सो, मृगौला लगायतया जाँच लिसें जनरल स्वास्थ्य परीक्षण जूगु खःसा वासः नं निःशुल्क वितरण याःगु खः। मेरो चाहिँ नखिनु है। थौं आः झी पाटन हार्ट क्लिनिक थ्व पत्को मंगलबजार शाखाया चाहिँ नि उद्घाटन थें यानाः छगू झीसं जनरल शिविर नं यानु, मुटुलय् शिविर यानु। अथे चाहिँ नि झीसं बिरामीपिन्त चाहिँ नि झी मुटुलय् नाप जुइपट्टि सम्बन्धित चाहिँ नि जाँचहरू फुक्क झीसं निःशुल्क यानातयागु दु का। अथे मध्ये सुगरया जाँच नं जुल, कोलेस्ट्रोल जुल, किडनी सम्बन्धी जुल, किडनीया आरएफटी धयाः धाइ, व नाप नाप चाहिँ नि झीगु चाहिँ नि माइक्रो एल्बुमिन धयाः किडनी ल्वय् थाःपिन्त छुं अयो दुगु हिसाबं स्वयेत माइक्रो एल्बुमिन जाँच, व नाप नाप चाहिँ नि झीसं मेगुपट्टि विभिन्न इसिजी जुल, इपिं जाँच निःशुल्क यानागु दु थौं। व नाप झीसं थ्व आः 60 वर्ष नाघे जूपिं ज्येष्ठ नागरिक जूपिन्त व नाप चाहिँ नि झी विधवा धयाः धाइ, एकल महिला जुल, वय्कःपिन्त चाहिँ झीसं निःशुल्क जाँच यायेगुपट्टि छगू सुविधा नं बीतःगु दु का। अकेत चाहिँ नि Nepal Organization for Social Empowerment, NOSE Foundation व झीगु पाटन हार्ट क्लिनिकया सामाजिक दायित्वया अनुरूपं चाहिँ नि झीसं थ्व सुविधा चाहिँ नि थ्व हे महिनानिसें सुरुवात यायेत दु। शिविरय् सत्या मल्याकसिया स्वास्थ्य परीक्षण याकूगु खः।